देखिए, दुर्राटे काट रही है, ओम। बहुत बढ़िया पिक्चर है, बहुत अच्छा सुपरहिट पिक्चर बना है। ये हमारा दूसरा तीसरा बार है आते हुए। मया के कहानी। कैसे लगी? अच्छा, के बार हो गए? अरे ददा रे, 10 बार हो गए पिक्चर ला देखाथे भाई ला। कहाँ से? पहली बार छत्तीसगढ़ी पिक्चर देखत हंव मोर लाइफ में। त जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जोहार मितान चैनल में स्वागत है, welcome. तो संगवारी हो, हमर रायपुर के प्रभात टाकीज म आन संगवारी हो। तो संगवारी हो, ले शुरू होगे मया के कहानी के पूरा फिल्म के बारे में जानबो दर्शक के। चलो आओ संगवारी हो। तो भैया, पिक्चर कैसे लगी आप मन ला? ठीक है, एक नंबर। कैसे, मजा आई? अच्छा, कहाँ से हो? रामनगर से। अच्छा, धन्यवाद। चलो संगवारी हो, दर्शक मन से। हाँ? आप मन कहाँ से हो भैया? अच्छा, कैसे लगी पिक्चर ह? एकदम मजा आ गई। मजा आ गया। कौन सा गाना अच्छा लगे? शुरू हो गया। अच्छा, गा के सुनाओ। ले गा। और शुरू हो जाए मया के कहानी, देखो दाऊद की देख लेना। अच्छा, ये गाना बहुत अच्छा लगे। अब एक ठिक अउ गाना चलत हे अभी। नहीं, वो वाला नहीं। बेवफा वाला। अच्छा, तो चलो संगवारी हो, अउ जानथन। तो ये छोटी मन से पूछबो। छोटी, पिक्चर कैसे लगी आप मन ला? अच्छा, कौन सा गाना अच्छा लगी? अच्छा, तो संगवारी हो, उनकर से जानकारी लेबो। तो दीदी, आप मन ला कैसे लगी? अच्छा, तो चलो, उनकर से जानथन। गाना गा के दिखाओ। अरे, जो मर्जी ले गाना। तो भैया, आप मन कहाँ से? मैं रायपुर से। हाँ। गरियाबंद के। जोहार मितान। जोहार मितान। हाँ। हमरो सीन लेना। हीरो के एक्टिंग अच्छा लगी। ये भाई से ले ले। ये भाई से ले ले। तो ये दे हमर भाई मन ह, बताओ कहाँ से, चलाओ भाई। अच्छा। हाँ, भाई पिक्चर कैसे लगी? अच्छा, के बार हो गए? अरे ददा रे, 10 बार हो गए पिक्चर ला देखाथे भाई ला। कहाँ से? अच्छा, तो लगभग कितने किलोमीटर यहाँ से? लगभग यहाँ से 8-9। अच्छा, तो देख लो संगवारी हो, 8 किलोमीटर से देखे ला आए पिक्चर ला। तो भाई अपन के नाम ला बता दो। अच्छा, धन्यवाद भाई। कौन सा गाना अच्छा लगे आप मन ला? अच्छा, तो भाई हमर चैनल के बारे में कुछ कह दो दर्शक मन, जोहार मितान चैनल है। अच्छा, तो चलो संगवारी हो, भैया आप मन। भैरा कका के मूवी बहुत अच्छा लगिस हे। पहली बार छत्तीसगढ़ी पिक्चर देखत हंव मोर लाइफ में। अच्छा। अउ ऐसे नागेश कका ला हमेशा लाइक शेयर करहू अउ आगे बढ़ाए हमर भैरा कका ह। जोहार मितान चैनल ला सब्सक्राइब करहू संगी संगवारी मन। तो चला संगवारी, दीदी मन से पूछथन। का पिक्चर देखे? बता ना, बता ना। तो देख लो संगवारी हो, जोहार मितान, जोहार मितान। अभी देख लो ना भाई। तो दीदी मन से आओ कुछ। दीदी, आप मन देख लो पिक्चर ला। हाँ, देखो। दो बार हो गए? दो बार। अच्छा, तो पिक्चर का नाम है? ले शुरू हो गया मया के कहानी। अच्छा, तो कैसे लगी? अच्छा लगी। ले शुरू हो गई मया के कहानी। सतीश भैया, धन्यवाद। पहला पिक्चर आती है थे छैया भुइया। छैया भुइया बाबूलाल में लगा था भैया 2000 में। हाँ भैया, अपना कहानी एक नंबर लिखते और एक नंबर बनाते भैया, लेकिन एक ही पिक्चर बनाते, लेकिन छाड़ के बनाते बड़े भैया, एक नंबर बड़े भैया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बड़े भैया। मया के कहानी एक नंबर बड़े भैया, ऐसे पिक्चर बनाओ बड़े भैया। धन्यवाद, धन्यवाद। तो संगवारी हो भैया, आप मन का मैं गुढ़ियारी से हूँ, 16 बार देखा फिल्म को। अच्छा, अच्छा। तो का खास लगिस आप मन ला पिक्चर में? बहुत ज्ञान मिलता। अच्छा, अच्छा। 3 बजे तुमने पूरा बताया। अच्छा। बहुत सुपर। अच्छा, तो भैया एक आध गाना सुना दो ना। एक छोर में जाना है रे, जाना है। हाँ, हाँ। सुना दो। बहुत सुपर, बहुत हिट। अच्छा, अच्छा, चलो। 16वां बार देखो डांस। अच्छा। ले शुरू होगे मया के कहानी, ले शुरू होगे मया के कहानी। सतीश भैया जिंदाबाद। बड़ा भैया बनाओ ऐसी एक नंबर पिक्चर बनाओ, हम और आएंगे देखने। करण भी अपना दोस्त है यार, करण खान। बहुत बढ़िया, धन्यवाद। भैया, आप मन के नाम पहले बता दो। मोर नाम राजेश साहू। अच्छा, कहाँ से आते हो? कमाटी से आया हूँ, अच्छा, रायपुर। अच्छा, तो छोटू, तुम्हारा नाम? नाम बता बेटा। भावेश। अच्छा, कहाँ पढ़ता है? BP 1। अच्छा, तो पिक्चर देखे? हाँ। कैसे लगी? अच्छा। अच्छा, काकर डायलॉग अच्छा लगी? अमलेश के। अच्छा, और वो अमलेश ला कहाँ देखे रहे? यूट्यूब। अच्छा, तो कॉमेडी देखता था नहीं? हाँ। का कॉमेडी देखता? बैरा काका? हाँ। अच्छा, ये देवेंद्र चौधरी तेला जाना था? हाँ। हाँ। तो भैया, आप मन ला कैसे लगी पिक्चर? बहुत बढ़िया पिक्चर है, बहुत अच्छा सुपर हिट पिक्चर बना है। ये हमारा दूसरा तीसरा बार है आते हुए। अच्छा, तो भैया एक गाना सुना के बता दो। मोला नहीं आय जी। तो भैया ला गाना तो नहीं आय, पर ओमा मतलब जो लड़की पहली बार आए बहुत दिन के बाद अब छत्तीसगढ़ में, तो ओकर एक्शन का ही नहीं, बहुत बढ़िया हीरोइन मन घलो खूब अच्छा हवय, एल्सा वो। अच्छा। हाँ, वो अमलेश भाई की घलो, अच्छा। ओकर एक्टिंग ही जबरदस्त रही। अच्छा, अच्छा। तो दीदी, आप मन अच्छा। कैसे लगे? अच्छा, बहुत अच्छा। अच्छा। का कमलेश नगर के चलते कर पहले बने। अच्छा, ओकर कॉमेडी देखा? हाँ, कॉमेडी देखा। तो का की कॉमेडी सुनाओ ना। अच्छा, तो कहीं रोल पता होई तो एक बार बोल दो ना। रोल मन तो अच्छा है, बढ़िया मस्त है। एक्टिंग उक्टिंग? तो पिक्चर के का नाम है? ले शुरू होगे मया के। अच्छा, तो संगवारी हो, लगभग ये फिल्म ला 50 दिन पूरा कंप्लीट होगे संगवारी हो, और दर्शक मन भी अभी भी बहुत भीड़ उमड़त हे। तो संगवारी हो, देख लो यहाँ के माहौल ला, जतके आथे ततके जाथे टाकीज में। अभी हमन हवन रायपुर के प्रभात टाकीज में। तो संगवारी हो, चलो अउ अगला वीडियो में मिलथन, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।